की जय हो, की जय हो, जय हो, जय लाला, तू पवन पुत्र रखवाला। संजीवनी लाके लक्ष्मण का बचाया प्राण, प्राण, प्राण। संजीवनी लाके लक्ष्मण का बचाया प्राण। संकट को हरने वाला, दर्शन देने वाला, संकट को हरने वाला, दर्शन देने वाला, तीनों लोकों में, तीनों लोकों में तुझे जयकार। की जय हो, की जय हो, की जय हो, जय अंजनी लाला, तू पवन पुत्र रखवाला। जय हो, जय अंजनी लाला, तू पवन पुत्र रखवाला। दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों, बजरंग बली का पहरा। दुनिया में तो देव हजारों, बजरंग बली का पहरा, बजरंग बली का पहरा, बजरंग बली का पहरा, बजरंग बली का पहरा। बोल हनुमंत लला महाराज की जय। मसक समान रूप कपि धरही, लंकहि चलहु सुमरही नरहरि। नाम लंकिनी एक निश्चरी, सो कह चलसि मोहि निंदरी। हनुमान जी महाराज एक संत हरे। हनुमान जी महाराज एक संत हरे, अउ लंकनी हे तौन ह एक जीव हरे। आज एक संत हे तौन ह जीव के उद्धार करे बर गे हे लंका में। संत के स्वभाव अतका निर्मल, इतना कोमल रहिथे, नदिया के धीरे धीरे निर्मल कर देथे, अइसने संत के स्वभाव होथे। आज लंकापुर जाए के पहिली हनुमान जी भक्त अइसे आज मसक समान कपि रूप धरी। अब संत मन के कई ठन विचार हे, कई झन मन तो अद्भुत प्रश्न कर देथे, मच्छर के समान जब बनिस होही, त राम जी अंगूठी दे रिहिस हे, तेन कहाँ गिस कथे। मैं कथों भैया, सतयुग में कुंभकर्ण के एक ठन नाक के छेदा ला 12 गाड़ी बहाल गाड़ी, 12 ठन बहाल गाड़ी एके घाव ओकर छेदा में खुसर जाए कथे, नाक के छेदा में। अतका बड़ कुंभकर्ण रिहिस कथे। कई झन संत के अइसे विचार, मने माता जानकी के बिहाव होइस तो 6 हाथ के रिहिस हे अउ भगवान हा 12 हाथ के रिहिस हे कथे। अब बता, 12 हाथ के स्वयं, तो अइसे अद्भुत सतयुग आथे मोला। अउ कइसे शंका करथन, ये विचित्र शंका हे। मसक समान, मने आज के हिसाब से मच्छर की भांति, लेकिन वास्तव में वो मच्छर घलो छोटे नहीं बना सकही गा, है नहीं? लेकिन कई ठन नहीं है, राम कथा ला आप ला एकदम सिरसिरेवार गंगा की तरह पवित्र आपके बीच में रख। तो रामायण प्रतियोगिता, रामायण सम्मेलन गांव गांव मंडली बन गे। हाँ, पैसा मिलथे कहिके। हाँ, काम राम मंडली पावे ते। हाँ, अब एक नहीं, दू ठन, तीन ग्रंथ होथे, ओकर शक्ति हे तेन 100 गुना होथे। अब ये अपन बुद्धि लगा के मसक समान अपन रूप ल बना लिस छोटे कुन, लेकिन वहां लंकनी के आंखी ह तो सूर्य से भी तेज हे। ये कोना में अंधेरा हे, तेमे नी जा सके, उहाँ लंकनी के आँखी चल देथे। अइसे विचित्र लंकनी, 1.25 लाख नाती। अब बता भला, रावण के अतका बड़ परिवार, अब मैं तो रखिया, अउ पूरा संचालन कर डारे, ओतका अकन। राजा दशरथ चार झन बहू ल नी संभाल सकिस, अपन 1 लाख लइका, 1.25 लाख नाती, अब उंकर मन के बहू। अब बता, ओतका कन परिवार ला अकेला संभालने वाला, अइसे रावण हरे, हैं? ओतका बुद्धिमान हे तौन हा लंकनी ला अपन घर के मुख्य द्वार, अपन जे स्वयं शंभुनाथ कैलाशपति ला एक चिनी उंगली में उठा दिस। तेकर ले हर हो जातो कि का हर हो। नाथ जी महाराज एक लोटा जल सारी चरणामृत ला पियत हे, अई मोर कनिहा पीरा छोड़ दिस दई, मोर गोड़ पीरा छोड़ दिस दई। ये अउ सत्य बात हरे, ये झूठ बात नहीं है, ये ना मैं हंसे कोई बात नहीं है, कोई इलाज नहीं है। केना के रखे हे। मैं लंकनी रक्षा करती हूँ, मुझसे बच के जाएगा, नजरों में छुपेगा। हवा भी मुझे आदेश लेती है, तब इस नगर में प्रवेश करती है, तो भक्षण करती हूँ। मैं इसे अपना निवाला बनाती हूँ। ओला समझ आ गे, ये कोई ना कोई चोरी करे बर आवत हे। मैं प्रवेश कइसे करन दों एला? लंकनी हे तेन अपन लंकनी विचारधारा से। अब लंकनी मन खून के पीने वाला, मांस के खाने वाला। अब तुमन ये कहू, दूसरे मन ला मने राक्षस कथे कहिके, त अपन आप ला देख लो, है नहीं, विचार लो। 3 दिन के राम कथा में सब ला छोड़ छुड़ा के आए हो। काली परन दिन सीधे ही जान ना बाबू, बाजार हे तीर में, ले आबे, 3-3 दिन के उपवास हे। त तुंहर में अउ लंकनी में काय अंतर हे? मनुष्य ल ओकर बर नी बनाए हे दाई हो। मांस मदिरा खून के पिए, अब ते जइसे खाबे अन्न, वइसने निकलही, वइसने रही तोर मन, अउ जइसन पीबे पानी, वइसने रही तोर वानी। अब सोच लो, विचार लो, का का चीज ला छोड़ के जाना हे अउ का चीज से ला दूर रहना हे। मनुष्य के स्वभाव में मनुष्यता आना जरूरी हे, धर्म के प्रति विश्वास होना जरूरी हे, सनातन धर्म के प्रति हमला अडिग होना जरूरी हे। हमर सनातन धर्म में ना ही मांस मदिरा भक्षण करे के कोई ज्ञान मिले हे। अब ये ज्ञान कहाँ से आए हे अउ आप मन किस प्रकार से एला अपन जीवन में उतारे हो, एकर जिम्मेदार आप सब हो। इही पाय के अभी एक ठन काल गिस, कोरोना काल। जानव दीदी हो, ध्यान से सुनव, आज तुंहर शरीर मन पोछवा हो गे। हाँ, ये नानचुन बीमारी हे तौन ह पोछवा पोछवा शरीर ल ले गे। अब ओकर से तुमन थोकिन ज्यादा अच्छा रहिए हो, तेकर कारण सलामत हो। आने वाला समय में रखना है, सुंदर रखना है, तो वो पांच तत्व से जुड़ के रहना है। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ शरीर वो चीज के डिमांड करथे। तुमन तो यहाँ दे सब ल बिछा डरे हो, माटी ल हमर शरीर खूंदबे नहीं करे। घर ल जाके देखबे, टाइल्स बिछे हे, पथरा बिछे हे, देखबे पूरा सीमेंटेड हे। आदमी ला माटी से वंचित करत जात हे। आजकल तो खेत खार घलो म बनिहार मन बहुत कम जाथे, आनी एक मशीन आ गे। कोन जनी आने वाला 10 साल में आदमी विहीन हे, उही मन कर लेने। अइसने हमन अपन जीवन में वस्तु ला, साधन ला आदत बनावत हन। विचार करो, सोच लो कि आपके जीवन में का अच्छा है अउ का बुरा है। इही चीज बर ये धर्म मंच के व्यवस्था करे गे हे। एक साल में एक बार कम से कम आपके अंदर के अंधकार दूर हो जाए, आपके अंदर में जो दुर्गुण है वो दूर हो जाए, एकर बर ये धर्म मंच आयोजन होथे भाई हो। ना यहाँ से कोई अच्छा संगीत, ना गीत, ना कोई ऐसे कथा जेमे हंसी हो, मजाक हो। अगर आप ला लेना है तो यहाँ से अच्छी बात ग्रहण करो, प्रकार के बुराई आपके शरीर से दूर हो जाए। भक्त हनुमान जी महाराज लंकनी जैसे स्त्री ला, जीव ला, आज एक संत हे तो भजन। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। जय हनुमान, जय जय हनुमान। हाँ जी हाँ, मोर सिया ला संदेश देबे गा। मुंदरी के चिन्हा दिखा के। जय हनुमान, जय हनुमान, जय जय हनुमान, जय हनुमान, जय जय हनुमान, जय हनुमान। हाँ जी हाँ, मोर सिया ला संदेश देबे गा, मुंदरी के चिन्हा दिखा। मोर सिया ला संदेश देबे गा, मुंदरी के चिन्हा दिखा के।